शादी के बाद पहली रात दोनों पति पत्नी आपस में बात करत हुवन। कहल जाला वैसन रात होला कि रात भी कम पड़ जाला दिन भी कम पड़ जाला। दोनों आपस में बतियावत हुआ। का बतिया के कहलन हो? आज हो पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा। हमर अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा। तनी हारमोनियम बढ़ावा मास्टर, कहाँ गइला? बाजा वाले तनी हारमोनियम बढ़ावा। आज हो पहिला मिलनवा कहे सजनी से सजनवा। हमर अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। आज राजा जी के कोरवे में जवन होखे दी। एक बात और कहे, राजा जी के ओठवा से ओठ जब साटी। और ये गौरी शंकर यादव दूल्हे बादशाह के चाचा जी 100 रुपए का पुरस्कार, बहुत बहुत प्रणाम। राजा जी के ओठवा से ओठ जब साटी। राजा जी के ओठवा से ओठ जब साटी। भुकुर भुकुर जली हमरा दिलवा के बाती। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी। सुनी सुनी भगवान जन बिहान